क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। हमरे फेरा में बेलवा भोरे से लगल हलाई, हमरे फेरा में बेलवा भोरे से लगल हलाई। रतिया बेलवा बोलैल कई पूजावा जगल हलाई, रतिया बेलवा बोलैल कई पूजावा जगल हलाई। छौड़ी के सूरतिया देखी लो भाई गे निर्भयबा, चुमा चाटी करते पकड़ाई गे निर्भयबा। छौड़ी के सूरतिया देखी लो भाई गे निर्भयबा, चुमा चाटी करते पकड़ाई गे निर्भयबा। हमरो से ज्यादा छौड़ी उहो पागल रहै, हमरो से ज्यादा बेलवा उहो पागल रहै। बेलवा रतिया बोलैल कहीं पूजवा जगल हलै, बेलवा रतिया बोलैल कहीं पूजवा जगल हलै। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। कैसे निकलिए भाई वाला के बड़ी लाज रे, देखी के हाल करी दिल कैस राज रे। कैसे निकलिए भाई वाला के बड़ी लाज रे, देखी के हाल करी दिल कैस राज रे। शंभु कुंदन भैया घर से सभे भागल हलै, शंभु कुंदन भैया घर से सभे भागल हलै। रतिया बेलवा बोलैल कहीं पूजवा जगल हलै, रतिया बेलवा बोलैल कहीं पूजवा जगल हलै।